महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला जतरा। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला जतरा। अरे जयराम। जय राम, जय राम, जय राम। अरे कहाँ जात हो यार? हम सब डोंगरगढ़ के मेला जात। अच्छा, डोंगरगढ़ के मेला जात हो? हाँ जी। कामे जात हो? बस पैदल यात्रा चलत हे। अबे पागल। अरे, अरे, अरे। मूर्ख हे आदमी। का हो गए? शमशान घाट के मुर्दों। भगवान दू ठन हाथ गोड़ दे हे। दे हे ना। त रेंगत जाए बर तुम्हर गतर सर गे हे। वाह, पैदल अउ रेंगत का हो गए? ज्यादा पढ़े हस का? तो जी। उही पाय के दिमाग नहीं हे। हमू जात हन डोंगरगढ़ के मेला। अच्छा बात हे ना। त मैं तरिया पार में बइठत हंव। अरे ये अभी कहाँ का पार हे? का हो गए? तरिया पार खेत खार में बाहर बैठना मना हे। हम सरकारी कोटवार। त कइसे हो गए? कोई कब बैठ सकथन? तो तोर ह चिकचिक ही। त कब देखेस रे? चलो। कोन हे? कोन हे पहली ते? मैं जान डरेंव, काबर ढक लेहू तेला। हमर घर कोतवालिन कहे रिहिसे, अपन रस्ता म जाबे, अपन रस्ता म आबे। अउ मैं तुंहर रस्ता खाली के सुटुर सुटुर निंग गेंव। त वो डहन जा कोतवाल कहिके पेले हों ना। बइठो, बइठो, बइठो।